Hello students, Assalamu alaikum and welcome you once again. So Baba Panpanje first lecture में that was the actually first lecture during lockdown. ठीक है lockdown में असां जो पहिरों lecture हुयो उनमें पाण जनरल इंट्रोडक्शन कई असीं चैप्टर नंबर 4 जी जंहिंमें मूं तव्हांखे ॿुधायो हुयो सेल एंड टिश्यूज़ इज द एक्चुअली नेम ऑफ आवर चैप्टर that we are discussing. ठीक है जंहिंखे पाण पढ़ूं पिया उनमें पाण सेल के बारे में पहिरीं डिस्कस कयोसीं उन खां पोइ माइक्रोस्कोप ते आयासीं माइक्रोस्कोप की मदद सां ई पाण जेको आहे सेल खे ॾिसी सघूं था ऐं ॾिसण जे क़ाबिल थियासीं उन जे बारे में थोरो असां डिटेल में डिस्कस कयोसीं. सो एट द एंड आई एक्चुअली टोल्ड यू दैट वी विल एक्चुअली स्टडी टू काइंड्स ऑफ माइक्रोस्कोप. असां ॿिनि क़िस्मनि जो माइक्रोस्कोप जेके आहिनि उहे बायोलॉजी में यूज़ कंदा आहियूं या जिनखे पाण पढ़ंदा आहियूं. हिकिड़ी त आहे सिंपल लाइट माइक्रोस्कोप जंहिंखे पाण सॾूं था या वी कैन से इट इज अ कंपाउंड माइक्रोस्कोप जैसे कि बी टाइप है इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप. सो अज जो वाला टॉपिक है टाइप्स ऑफ माइक्रोस्कोप्स. सो टाइप्स ऑफ माइक्रोस्कोप. ठीक है. सो माइक्रोस्कोप जा जे टाइप्स आहिनि उहे पाण खे ऑलरेडी ख़बर आहे ॿुधायो आहे ॿ क़िस्मनि जो माइक्रोस्कोप हूंदा आहिनि. द वन माइक्रोस्कोप is light microscope or it is also known as compound microscope, whereas the second type is electron microscope. ठीक है. So we will write here the first one is the light microscope. ठीक है. The second one is electron microscope. सो पहली टाइप है लाइट माइक्रोस्कोप बी टाइप है इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप. हाँ लाइट माइक्रोस्कोप और इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप के बीच में छा डिफरेंस आहे ठीक है उनके पाण डिस्कस कंदासीं. सो पाण एक्चुअली कुछ पॉइंट्स हिन जो जेके आहिनि लिखंदासीं कुछ पॉइंट्स न लिखंदासीं त असांखे एक्चुअली डिफरेंस क्लियर थी वेंदो त ॿिन्ही में कहिड़ो फ़र्क़ु आहे. सभ खां पहिरीं असां लिखूं पिया लाइट माइक्रोस्कोप जेका आहे उहा पाण ऑलरेडी डिस्कस कयोसीं. त दिस माइक्रोस्कोप was first invented by Zacharias Janssen या Zacharias David Janssen ठीक है in 1590. So particularly invented by Janssen in 1590. ठीक है 1590 में ही माइक्रोस्कोप जेका है लाइट माइक्रोस्कोप इहा डिस्कवर थी यानी इन्वेंट थी. उन खां पोइ इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जेका है दिस वाज इन्वेंटेड बाय अर्नेस्ट रस्का. ठीक है अर्नेस्ट रस्का in 1935. so this was invented by Ernest Ruska in 1935. ठीक है 1935 में अर्नेस्ट रुस्का जो है उन इनके डेवलप कयो इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप के इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप के ठाहियो. नेक्स्ट थिंग द नेक्स्ट डिफरेंस इज दैट त जेका लाइट माइक्रोस्कोप आहे इन में छा थींदो आहे विजिबल लाइट यूज़ थींदी आहे इज अ इल्यूमिनेशन. इल्यूमिनेशन जो सोर्स जेको आहे यानी जेको ऑब्जेक्ट पाण रखूं पिया स्टैंड ते उन स्टैंड खे ॾेखारण जे लाइ जेका लाइट उन मां गुज़रंदी जेका लाइट पास थींदी उहा हिन में विजिबल थींदी. जॾहिं कि इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में वरी इलेक्ट्रॉन जो बीम जेको आहे उहो गुज़ारे वेंदो आहे. So we will write here that visible light is used as a source of illumination. ठीक है यानी illumination जो source जो होंदो light जो यानी रोशनी जो एक्चुअली source होंदो visible light होंदी. पोइ या पंहिंजे जेके घरनि में लॻल जेके लाइट्स वग़ैरह आहिनि इलेक्ट्रिसिटी जूं जीअं बल्ब थी विया वग़ैरह ठीक है इहा लाइट थी सघे थी या सिंपली सिज जी रोशनी थी सघे थी. दिस इज द विजिबल लाइट जेका असांखे नज़र अचे थी. ठीक है ट्यूब लाइट जी लाइट आहे या बल्ब जी लाइट आहे या इवन सन जी लाइट आहे दैट इज द विजिबल लाइट. सो हिन में विजिबल लाइट यूज़ थींदी आहे. जॾहिं कि इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में छा थींदो आहे इलेक्ट्रॉन बीम इज यूज्ड. सो इलेक्ट्रॉन बीम इज यूज्ड एज अ सोर्स ऑफ illumination. ठीक है यानी रोशनी जो सोर्स होंदा है इलेक्ट्रॉन बीम. इलेक्ट्रॉन एक्चुअली कोई पास थींदा इलेक्ट्रॉन पास थींदा उनजे पास करण गुज़रण खां जेका illumination जेका रोशनी पैदा थींदी आहे उहा एक्चुअली में यूज़ थींदी आहे.
सो ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां बाबा त जेका लाइट माइक्रोस्कोप आहे से ही जेका माइक्रोस्कोप मूं तव्हांखे प्रीवियस लेक्चर में ॾेखारी हुई, दिस इज द लाइट माइक्रोस्कोप आर द कंपाउंड माइक्रोस्कोप। ठीकु आहे, हाणे हिन में हिकिड़ी ॿी ईंदी आहे जेका इलेक्ट्रिकल हूंदी आहे, जेको मूं तव्हांखे ॿुधायो हुन में हिन मिरर जी जॻह ते छा हूंदो आहे, बल्ब लॻल हूंदो आहे। सो ॻाल्हि साॻी आहे, दिस इज द लाइट माइक्रोस्कोप आर इट इज आल्सो सेड टू बी द कंपाउंड माइक्रोस्कोप। बाक़ी जेका इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जी पाण हींअर ॻाल्हि पिया कयूं उहा इंतिहाई वॾी हूंदी आहे साइज़ में, ऐं सम्झो त कंहिं हिकिड़े वॾे रूम में पाण हुनखे रखी सघूं था, एतिरी साइज़ जी हूंदी आहे, ऐं हुनजी जेका वर्थ हूंदी आहे उहा मिलियंस ऑफ डॉलर्स आहे, जॾहिं की ही त इज़ीली चीप आहे। ठीकु आहे, बेसिकली ही यूज़ थींदी आहे पर कुझु वॾी रिसर्च जे लाइ, मुख़्तलिफ़ ॿियनि कमनि जे लाइ, जेकॾहिं पाण खे वधीक मैग्निफिकेशन खपे, वधीक रेज़ोल्यूशन खपे, कंहिं लोअर ऑब्जेक्ट्स खे ॾिसण जे लाइ, इवन पार्ट्स खे ॾिसण जे लाइ, त पोइ पाण इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जो यूज़ कंदा आहियूं। उहा इंतिहाई वॾी हूंदी आहे, यानी पाण खे हुनखे रखण जे लाइ को 10x10 जो या 12x10 जो हिकिड़ो वॾो रूम खपे, उन रूम में उहा फिट थींदी आहे, एडजस्ट थींदी आहे, हिकिड़े हंधि प्लेस थियल हूंदी आहे। ठीकु आहे, सो दिस इज द डिफरेंस। इन खां पोइ विजिबल लाइट जी ॻाल्हि कईसीं ऐं इल्यूमिनेशन जी ॻाल्हि कईसीं। इल्यूमिनेशन में डिफरेंस थियो, देन द लेंसेज में डिफरेंस हूंदो। सो हिते छा थींदो आहे त ग्लास लेंसेज आर यूज्ड, हिन में छा थींदो आहे, ग्लास लेंस आर यूज्ड फॉर मैग्निफिकेशन। ठीक है, यानी मैग्निफिकेशन जे लाइ ग्लास लेंसेज यूज कंदा आहिनि, जेके पाण पहिरीं लेक्चर में डिस्कस कयोसीं। लेंसेज यूज कंदा आहिनि, जॾहिं की हिन में छा थींदो आहे, एक्चुअली इलेक्ट्रोमैग्नेटिक लेंसेज आर यूज्ड। सो वी विल राइट दैट इलेक्ट्रोमैग्नेटिक lenses are used for magnification। ठीक है, मैग्निफिकेशन जे लाइ इलेक्ट्रोमैग्नेटिक लेंसेज यूज कया वेंदा आहिनि। ॿी ॻाल्हि इहा त हिन में जेको आहे लाइट माइक्रोस्कोप में या कंपाउंड माइक्रोस्कोप में पाण अख जे थ्रू हुनखे ॾिसंदा आहियूं, जीअं मूं तव्हांखे ॿुधायो हुयो। जॾहिं की इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप में वरी मथां साम्हूं स्क्रीन लॻल हूंदी आहे, उन स्क्रीन ते जीअं टेलीविज़न जी स्क्रीन आहे, उन स्क्रीन ते जेको ऑब्जेक्ट जेका स्लाइड पाण रखंदासीं उहा उते शो थींदी, जस्ट पाण हुनखे उते ॾिसी सघूं था। या हुनजो इवन फोटोग्राफ जेको आहे, फोटो वग़ैरह कैप्चर करण जे लाइ मथां कैमरा हूंदी आहे, उहा कैमरा हेठि कबी त उनजो ऑटोमेटिक जेको आहे उहो फोटो जेको आहे उहो सामने अची वेंदो। ठीकु, सो इन दिस वे इहो फ़र्क़ु थी वियो। ॿियो जेको मेन फ़र्क़ु आहे त लाइट माइक्रोस्कोप जेका आहे उन जो रेज़ोल्यूशन पावर जेको पाण डिस्कस कयोसीं, त ॿिनि एडजेसेंट ऑब्जेक्ट्स खे सेपरेट करण जो पावर घटि आहे, जॾहिं की हिन जो पावर तमामु घणो आहे। सो वी विल राइट दैट हिन जो जेको रेज़ोल्यूशन पावर आहे, रेज़ोल्यूशन इज 0.2 माइक्रोमीटर। ठीक है, यानी हिन जो आहे 0.2 माइक्रोमीटर, जॾहिं की हिन जो रेज़ोल्यूशन पावर आहे इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जो 0.2 नैनोमीटर। So we will write that resolution power is 0.2 nanometer। ठीक है, सो हिते पाण हिकिड़े मीटर जा जेके 1000 हिसा कंदासीं ऐं 1000 जो जो आहे माइक्रोमीटर हूंदो आहे, ऐं हिन में पाण अरब हिसा कंदासीं हिकिड़े मीटर जा। हिकिड़ो मीटर आहे, उन मीटर जा अरब हिसा कयो, अरब। ठीक, यानी 100 करोड़ हिसा कयो, वो जो अरब जो पार्ट आहे दैट इज द 1 नैनोमीटर। सो हिन जी रेज़ोल्यूशन इंतहाई वॾी आहे, इंतहाई घणी आहे, 0.2 नैनोमीटर, यानी 0.2 माइक्रोमीटर। दिस इज अनदर डिफरेंस। ॿियो आहे मैग्निफिकेशन जो। मैग्निफिकेशन जेका हिन जी हूंदी आहे लाइट माइक्रोस्कोप जी हूंदी आहे 10,000 टाइम्स। ठीक, जॾहिं कि हिन जी मैग्निफिकेशन हूंदी आहे लगभग 2.5 लाख टाइम्स। ठीक, सो मैग्निफिकेशन is 2.5 लाख टाइम्स जेको आहे 2,50,000 टाइम्स जेका आहे हिन जी मैग्निफिकेशन हूंदी आहे। ठीकु आहे, सो इहो फ़र्क़ु आहे। ॿियो फ़र्क़ु इहो आहे त लाइट माइक्रोस्कोप में असां लाइव सेल खे स्टडी कंदा आहियूं, जॾहिं कि हिन में छा थींदो आहे, लाइव सेल ज़िंदा सेल स्टडी न कयो वेंदो आहे, बिकॉज़ स्लाइड्स वग़ैरह ठाहिण जे प्रोसेस में मुख़्तलिफ़ सीरीज़ मां उन गुज़ारे वेंदो आहे, मुख़्तलिफ़ केमिकल्स मां, इवन हिन में मेटल जी कोटिंग थींदी आहे, त उनजे करे सेल वग़ैरह डेड थी वेंदो आहे। सो पाण जस्ट स्ट्रक्चर ऐं शेप वग़ैरह कंहिं शइ जो ॾिसी सघूं था। हिन में असां ज़िंदा सेल खे स्टडी कंदासीं। सो हिन में पाण चवंदासीं वी स्टडी लाइव सेल्स। ठीक है, यानी ज़िंदा सेल जेकर स्टडी करणो हूंदो आहे त पोइ असां कंपाउंड माइक्रोस्कोप या लाइट माइक्रोस्कोप यूज़ कंदा आहियूं, जॾहिं कि हिन में छा थींदो आहे, वी स्टडी सेल्स बिकम डेड, सेल्स बिकम डेड। ठीक है, सेल डेड थी वेंदो। ॿी जेका ॻाल्हि हुई एक्चुअली, हाणे हिते हिकु पंहिंजो डिफरेंसिस थिया क्लियर, पर हिते जेको इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप आहे न बाबा, उन जा 2 टाइप्स आहिनि। सो उहे 2 टाइप्स मां तव्हांखे ॿुधायां। इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जेका आहे उहा 2 टाइप्स में ईंदी आहे। हिकिड़ी थींदी
थींदी आहे स्कैनिंग इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप, बी थींदी आहे ट्रांसमिशन इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप. सो द फर्स्ट वन इज नोन एज SEM and other one is TEM. ठीक है. SEM is used for scanning electron microscope. This is the scanning electron microscope. ठीक है. जरेंगे that term TEM stands for transmission. So transmission electron microscope, EM मान लिखी चलो electron microscope. ठीक है. So this one is scanning electron microscope, that one is transmission electron microscope. हाँ scanning and transmission में क्या फर्क होगा? Scanning के electron microscope होती है उनमें चाहते हैं जो the cell the surfaces के स्टडी करना है. So we study cell surfaces. Cell surfaces. मिसाल तो ये सेल आने ना सेल के सरफेस पे चाचा मौजूद है या पोलिंग ग्रेन्स या अन्य पार्टिकल्स उन्हें जो सरफेस पे यानी जो मथा चा मौजूद है उन्हें के स्टडी करने के लिए पानी हुआ है तो स्कैनिंग इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप यूज करना है में जाते हैं तो जी इलेक्ट्रॉन्स हैं ना इलेक्ट्रॉन बीम जी इंदो these electrons are actually reflected. इतने मेटल की कोटिंग जरूरी है ना मथा ठीक है मेटल इज कोटेड मोस्टली मेटल जो है गोल्ड इस्तेमाल थींदो ठीक है गोल्ड जी कोटिंग थींदी आहे जी इलेक्ट्रॉन थींदा हिते थी वरी वापस इतना ही रिफ्लेक्ट थींदा सो हिते हिन जो सेल अंदरो पार्ट नजर नहीं ईंदो सेल जे मथा छा मौजूद आहे कड़ा कड़ा स्ट्रक्चर मौजूद है मिसाल तौर जी से फॉर एग्जांपल पाण सिलिया जी ॻाल्हि था कयूं पैरामीशियम जे मथा सिलिया मौजूद हूंदा हाणे सिलिया जी जेका पूरी ॿार कवरिंग आहे उहा असांखे स्कैनिंग इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जो ख़बर पवंदी बिल्कुल क्लियरली नजर ईंदा सो रिफ्लेक्ट थींदा सिर्फ ई शइ नजर ईंदी यानी ट्रांसमिशन में छा थींदो आहे ट्रांसमिशन में पाण सेल जो इनर पार्ट ॾिसंदासीं सो वी एक्चुअली स्टडी द इनर पार्ट ऑफ सेल सेल जो इनर पार्ट ॾिसंदासीं से दिस इज सेल ठीक है बाबा ये सेल आहे हाणे सेल जे अंदर छा छा मौजूद आहे इहो असां ट्रांसमिशन इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जो ॾिसंदासीं छा थींदो कि इलेक्ट्रॉन्स आहिनि उहे एक्चुअली रिफ्लेक्ट न थींदा पर ट्रांसमिट थींदा हाणे जीअं हिन ट्रांसमिट थींदा अल्टीमेटली इल्यूमिनेशन जे अंदर पैदा थींदी हिन जे अंदर जेको कुझु मौजूद हूंदो सेल जे अंदर उहो सभु नज़र ईंदो ठीक है हिन में रिफ्लेक्शन पई थिए ठीक जॾहिं कि हिन में रिफ्लेक्शन नथी थिए इलेक्ट्रॉन ट्रांसमिट थी पिया वञनि थ्रू आउट अगरि जेका पाण स्लाइड ठाहियूं था इधर सेल जी हुजे या कंहिं ऑब्जेक्ट जी हुजे पोइ उन ऑब्जेक्ट जे अंदर जेको कुझु मौजूद आहे उहो असांखे क्लियरली नज़र ईंदो एतिरी मैग्नीफिकेशन में नज़र ईंदो यानी 2.5 लख दफ़ा 2,50,000 टाइम्स वधिक जो आहे सो नज़र ईंदो. So this is the actually difference between the two microscope and these both microscopes are very frequently very commonly used in the biology में जो इस्तेमाल कयो वेंदो आहे ठीक आहे जिनमें पाण लाइट माइक्रोस्कोप एंड इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जी ॻाल्हि कंदा आहियूं लाइट माइक्रोस्कोप त सिंपल आहे तव्हांखे हर हंधि अवेलेबल थींदी तॾहिं कि इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप तमामु घटि आहे इंतिहाई घटि हूंदियूं मूं शायदि कंहिं हिकिड़े क्लास में ॿारनि खे ॿुधायो हुयो त पाण वटि हिते यूनिवर्सिटी ऑफ सिंध में बॉटनी डिपार्टमेंट जे अंदर ही स्कैनिंग इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप मौजूद आहे जेका उहो अॼु खां 8, 10, 15 साल शायदि पुराणी हुजे छो जो असां जॾहिं पढ़ंदा हुआसीं त तॾहिं ॿुधाईंदा त भई जी आहे ऐं जॾहिं खां उहा इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप आई हुई त इट इज़ नॉट यूज़्ड मे बी कुझु टाइम लाइ यूज़ ठही बि हुजे त पर हाणे हींअर वर्किंग कंडीशन में न आहे हुनजो रीज़न इहो आहे त जेका ही इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप आहे इनखे मोस्टली या त पाण फर्स्ट फ्लोर ते या इवन सॉरी नॉट फर्स्ट बट द ग्राउंड फ्लोर या त पाण इनखे ग्राउंड फ्लोर ते रखंदा या इवन अंडरग्राउंड रखंदा बिकॉज जॾहिं माण्हू हलंदा न हलण सां उन जॻह ते जेका लर्ज़िश पैदा थींदी आहे वाइब्रेशन जेका थींदी आहे उहा वाइब्रेशन में हिन इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप ते असरअंदाज़ थींदी आहे सो इन जे करे मोस्टली इनखे अंडरग्राउंड जॻह ठाहे करे माना उन जे अंदरि रखियो वेंदो आहे उते जेको आहे हिन जे मथां जेका गाॾियूं हलनि पियूं या माण्हू हलनि पिया त उनजी जेका वाइब्रेशन पैदा थिए पई उहा हिन ताईं न पुॼे सो इन दिस वे पर हिते हिननि खां थोरो मिसटेक थी वई थोरो ग़लती थी वई हिननि छा कयो फर्स्ट फ्लोर जेको आहे उन जे मथां रूम ख़ाली हुयो उन रूम में हिननि रखी सो इट इज़ नॉट इन द वर्किंग कंडीशन बहरहाल हींअर कराची यूनिवर्सिटी में मे बी पाण वटि खैरपुर यूनिवर्सिटी में हुजे हाणे ठीकु आहे सो दीज आर एक्चुअली less common these microscopes are less common they are not that common but this one is very common you will find it everywhere ठीक है तव्हांखे हर जगह ते नंढनि इदारनि में नंढनि स्कूलनि में तव्हांखे मिलंदी so this is how that we discuss the difference between the two microscopes light या compound and electron
ज्यादा कहने से वो टाइप्स डिस्कस किया सी. So hopefully in our next lecture we will discuss our next topic. Till then, bye bye, thank you and take care.